तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर चैनल में एक नए ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, अभी होवत हे सुबह के टाइम और हमन जाथन खेत, और ये हरे खेत के नज़ारा से दे पुलिता। अब ये हरे हमर धरसा रद्दा, हमर खेत आए के, तो अभी हमन रद्दा रद्दा रेंगत आथन और इति बल नहीं जाबो। ये हरे मेड़। घुम्मू जाथन संगवारी। घुम्मू जाथन कहा देते। तो ना अभी मेड़े मेड़ जाबो, अंदर में हेवे खेत हा। तो फिलहाल ना धरसा धरसा आत रहे संगवारी हो, देख सकते। और ना सेल्फी कैमरा से बनात हो। चल, कुछ बोलना चाहत हस? तो संगवारी हो, मजा आत हमन ला। हाँ। मस्त मौसम हे। हाँ, वो मौसम भी एक नंबर हेवे। और अभी ना संगवारी हो परहा लगई चलत हवे। तो आप मन डहन चलत हे नी चलत हे बताहू। हमन तो नहीं रखे परहा वरहा, कैसे वो? तो हमन परहा वरहा नहीं रखे ना, हमर बस सब ओनारी हे। तो वही खेत जात हवन धान डोली देखे बर। देखे बर भी जाथन संगवारी हो, काम करे बर भी जाथन। काबर के, हाँ? हमन काम नहीं करन, जाके मोबाइल ला चुपचाप देखथन, आ जाथन। अब घर आ जाथन ना वो? इसने करथन हमन। ऐसे कुछ नहीं संगवारी हो, हमन जाथन ना कांटा में, काबर कि ना अभी ओनारी अउ बोता के ना, मतलब कांटा मन ला ना बीनथे, तो पहली ना बीन के रखबो, काबर ना निंदई में ना आसानी होथे, इसी के बड़े बाढ़ जथे ना, त गड़थे, पानी वानी भराए रहिथे त, अउ खनाए भी नहीं, तभी छोटे छोटे ही नहीं, तो ओखरे वजह से नहीं हमन ह कांटा कांटा ला बीन के रखथन। ये दे सबके खेत के धान अतका बड़ हवे अभी, मतलब ओनारी पर, यहाँ सॉरी, ओनारी अउ बोता के, अउ बाकी रहा ना परहा भी लगे। खेत हरा। चलो, तो आप मन ला ना मैं खेत में जाए के ना बाद मिलथों। तो संगवारी हो, फाइनली हमन खेत आ गे ना, हमर लुक चेंज हो गे। अपन यूनिफॉर्म ला पहिन रहे हमन ह, अब हमन काम करबो। और ये देखो हमर खेत, ऐसे अतना पान जागे संगवारी हो, हमर खेत के धान ह ओनारी हरे ये दे। अउ ये दे मन जागे नहीं हे। आधा अधूरा जुगाड़ के साथ आहन। आधा अधूरा जुगाड़ के साथ आहन संगवारी हो, काबर कि ना हमन ह घर जाबो जल्दी। घर जाबो जल्दी, पानी नहीं गिरे कि ना हमन झिल्ली उल्ली धर के नहीं आहन, लेकिन मोला लगथे पानी हमन ला पहुँचा दिही, ऐसे ऐसे लगत ना वो, पता नहीं अब का हालत होही ते। अगर पहुँचा दिही, फिंजत फिंजाबो, मोला पानी फिंजे में एकदम मजा आथे, ए नहीं फिंजे बर ना वो। ये तबीयत खराब हो जाही, ज्यादा नहीं फिंजे, लेकिन मोला एकदम अच्छा लगथे। अउ ये दे दिखत हवे कांटा, वही दे, वही दे, वही दे। चल, ठीक, खेत में संगवारी हो पहली बार आत हवे। बारी साइड के ना खेत नहीं, मतलब बारी साइड अउ हे खेत, तब बारी साइड जाते रहिथे ना, तब ओती खेत ला देख रहे हवे, अउ ओती भी गे हे। नजारा हे। एक नंबर। तो ओती बर चल दे, लेकिन इती बर के खेत ना पहली बार आहे, अउ जाना है एक खेत ला बीन के बाद ना, वह दे नौ ही ना, तो पूरा जितना भी बीना ही उतना बीन के जाबो ना। वीडियो नहीं लागे तो काम कर लेते हैं। यही दे कैसे बरत। काटबे वाला, काटबे। काटबे वाला, काटबे कहाथे वे। काटबे। हाँ, काटबे। हाँ। हाँ, हाँ, यकीन नहीं होत लेकिन। हमन ना संगवारी हो काम कम मस्ती ज्यादा करत हन। नहीं, मजाक करत संगवारी हो। हमन ना अभी वीडियो बनाए बर बनात हन, फट फट ना काम करथन, है नहीं वो? तो चलो अपना ब्लॉग में बने रहो, काबर के हमन ना झिल्ली धर के नहीं आहन, मन कापड़ वाले ओढ़े के, पानी फिंज जाबो, गड़बड़ हो जाए। जैसने में तैसने हो गए। जैसने में तैसने हो गए। मिल गए हैं। तो बने रहो ब्लॉग में। चलो, ये वाले खेत के कांटा ना पूरा बीने के बाद वो वाले खेत में तब मिलथों संगवारी, फट फट बीने के नहीं। एक नंबर है, गाड़ी हाँ, एक नंबर है। मस्त, मस्त। हाथ में मसाज। नहीं। हाथ के मसाज हो जाथे। एकदम ज्यादा गड़थे संगवारी हो पूरा। कल तो ये दे हाथ मन के ऐसे कंडीशन बिगड़ गए पूरा, एकदम कांटा गड़ गे रिहिस, मन में कलो बीने ल गे रहिन त ना वो, तो कांटा निकालिस अभी ललिया जाके। चल, एक ठन अउ। ठीक। तो बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, मैं बता रहे हूँ ना, पानी गिरे के संभावना है संगवारी। तो देखो, हल्का हल्का पानी गिरत हवे। अउ हमन ना पेड़ तीरा ना खड़े हवन संगवारी हो, काबर के हल्का हल्का फिंजेन। अभी थोड़ा कम हो गए, ज्यादा बढ़ गए रहिस ना, तो आग ना खड़े रहे हैं ना, वो ज्यादा बढ़े रही त नहीं बनात रहूँ वीडियो, थोड़ा कम होइस ना, त ना अभी हमन पेड़ मेर खड़े ना, तब बनात हूँ। कांटा बिनत रहे ना, वो वाले खेत के वही दे, हमर वाले वही दे। अरे, ज्यादा पास हो गई संगवारी, वही दे, वही दे। वो देवे, वो दे वाले हरे, वो देने। अभी आके हमन फिलहाल ना पेड़ में हवन, अब थोड़ा कम हो गए हवे, जात हवन अब हमन ह कांटा ला बिनबो, खेत की कंप्लीट नहीं होय संगवारी हो, ये पानी गिर गए तेखर से ज्यादा अभी फिंज जाबो ना त एकदम किचिर काचर लगही, इसे कि ना खड़े हो गए थोड़ा छैया म, काबर पेड़ छैया म ना नहीं आत पानी ज्यादा। एक कन के बाद में जाबो थोड़ा से कन अउ छोड़ही तहाने, तहन बीनबो, तहन लास्ट जाए के बेर फिंजबो त कोई फरक नहीं पड़े। कैसे वो? अउ अभी फिंजे अपन बेकार लगी, ये दे पूरा फिंज गे पीछू ढाना, मोरो पीछू फिंज गे संगवारी हो। तो चलो बने रहा ब्लॉग में, ज्यादा बड़ गड़बड़ भी। तेकर सेती खड़े हन, आज गरजत नहीं है, बिजली भी नहीं मारत हे, नहीं तो पानी गिरथे तो पेड़ के तीर में खड़े नहीं होना चाहिए। हाँ, अभी गरजत वरजत कुछ नहीं है, तेकर सेती खड़े हवन, नहीं तो हमन पेड़ तीर खड़े भलुन फिंजना पसंद करबो, लेकिन तो संगवारी हो, हमन ह कांटा बीनत रहेन, तेन ह देखो, एती बर बिना गे अतना कन ह, अउ एक ठो बस बचे हवे, अउ ओती बर अउ जाना रहिस हे, पर अब ना हमन नहीं जाना, वो पानी फिंज के संगवारी हो, ठंडी लगत हे। मैं बताए रहों ना, अभी सामने वीडियो में देखो कि पानी गिरत हे संगवारी हो, तो ये एक घाव छोड़े के बाद अउ बनेच गिर गे एक सरवर। तो हमन ह ना पूरा फिंज गे रहे हन, घर जाबो के कह रहे हैं, लेकिन छोड़ दिस ना, तहान फिर बीने हवन, अउ एक कन बचे, अउ कहाँ बोइढ़न इसी की ना बीनत हन, अभी भी ना सिटिर सिटिर गिरतेच हवे। देख सकत हो अपन, हमन फिंज गे ना वो पूरा। हाँ, हाथ अच्छी का। ये दादा, मोर हाथ एकदम साफ है, अभी कैसे बीनते पता नहीं, पूरा दोनों हाथ ले गोबर असन कर दे। आ एकर थैली देखो संगवारी। थैली म अतना कन धनिया धर रहे हो। मतलब कांटा बीनत हन ना, तो धनिया जागे हवे खेत में, धान डोली मन में नहीं। तो ये धनिया ना संगवारी हो, बिन बिन के, बिन बिन के ना थैली में धरे हवे। हमन ना ये खेत ला बिन के ना संगवारी हो, सीधा घर जाबो ना वो, काबर कि ना ठंडी लगा संगवारी हो। हाँ, थोड़ा हवा चलत, तेखर सेती ठंडी ठंडी लगत हे, फिंज गे हे ना। तो चलो ब्लॉग में। तो संगवारी हो, हमन ह जात हवन इती बर खेत ले घर, अउ पानी आज दिन भर सिटिर सिटिर गिरतेच हे। अब पानी गिरत में हमन ह काम करके घर जात हवन इती बर। ये देखो रास्ता, हमन मेड़े मेड़ जात हवन। कैसे हो? इती बर हाथ फूल ए ना, हमन खोड़ा गोड़ जात हन संगवारी हो, काबर कि ना एकदम चप्पल में लेटा धरत हवे, तेखर सेती चिखला है ना, तो ना चप्पल धरे धरे आत हन, मैं धमेलल बहु। अउ एक बात हो संगवारी हो, मोर ना आवाज में ना ध्यान मत दू, कैसे वो मोर आवाज ऐसे भी मोटा हवे, पर ना सर्दी के वजह से ना अउ मोटा हो गए हवे, तेल ना मोर आवाज ला इग्नोर कर दू, काबर कि ना कोई कोई इंसान मन ना कमेंट कर देथे कि कैसे टाइप से है तोर आवाज हर लड़का मन जैसे, ऐसे कि हाँ, ये मोटा हो गई, अउ हे ऐसे भी आवाज मोर मोटा थोड़ा से। अरे, डरा गे, डरा गे वो, नहीं मारे काय बेचारा बने है। आई सॉरी, बेचारी है। गड़बड़ हो गई। तो ना अब सीधा घर जाथन। तो छोटे से बना है संगवारी हो आज की वीडियो ना, यही मेर एंड करथन। कैसे लगिस ना वीडियो तो कमेंट करके जरूर बताओ। वीडियो अच्छा लगे लाइक शेयर कर दो, चैनल में हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो। देखो राधे राधे, राधे राधे।